कोई सा? बेटी, मैं तो मसां आई सूं उठ के उसके रुक्के सुण। तन्ने देखना चाहिए बुआ, दोपहरी में आराम करने का टाइम हो है। ये तो ओड ओड बालकां के किसे राम हो बेटी। न्यू क्यूकर बोलण लाग रही बुआ तै, तेरी तो फूफा सी लागे है। परांठे बना खुआऊं तन्ने भी। और बना के खुआओ भी, सिखाओ भी, दोनों काम करो। देख बुआ, सारा काम सुथरा निमट गया है। हाँ। एक काम करो, यो तिजोरी की चाबी सै, अर बहू ने संभला दो। एक ही बात सै ज्ञान, तू दे दे चाहे। ना बुआ जी, आप बड्डे हो, फिर भी संभला दे। ले बेटा। और क्या? संभाल कर रखिए बेटा। घर की मोती आगी सै। सारी जिंदगी की पूंजी है हमारी। हाँ, घर तन्ने बसाणा है बेटी। और के भलाई ले सै। तेरी माँ न्यू कहती थी बेटा, तन्ने काम कोनी आवे, इस बात की चिंता ए ना करिए तू। और के भाभी, तम घर में दो जणे हो, तीसरा तो कोई आदमी भी कोन्या। और रही काम की बात है, तो काम तो मेरे भाई ने भतेरा आवे है। मेरा भाई अपना आप तेरे धोरै काम करवा लेगा, सारा काम सिखा भी देगा। ए बेटी, कुलदीप ने परांठे बहुत बढ़िया आवें सैं। और इसे दही लिया होगा, और वा लाल चटणी, इसे स्वाद लागा, हम तो खांदे खांदे कोन छिका। और ब्रेड का हलवा, इसा गजब का बनावे सै। खा के देखिए भाभी, कदे मेरे भाई का हाथ का हलवा। सारा काम कर ले है मेरा बेटा न्यू तो। बुआ, आज ब्रेड का हलवा बनाइए। हाँ, और तो मन्ने बेरा जितना तो हमने बेरा भी कोनी। तेरी सासू का एक छोरी हुई थी, वो होके मर गई थी, जापा आप काढ दिया। ओ तेरी का। और फिर तो बुआ थारी भी जरूरत कोन पड़ेगी आगे। हाँ। कर तो दर्दी बोला सै, है ना? जमाना देख के आना तो पड़ेगा बेटी, फिर जरूरत। ना, बुलावांगे, न्यू क्यूकर। ठीक है। बुआ बिना, अरविंद बिना जापा धापे सै भला सै। ए तो कदी ये कौन आ रही सै? बहू बुलाओगी मेरी। बुआ जी, एक काम करो ना, 4-5 दिन और रुक जाओ। थारा बेटा तो 9 बजे ड्यूटी चला जाए, कब सिखाओगा घर का काम? थाम ही सिखा दियो मन्ने थोड़ा बहुत, उलाहना तो ना लूंगी। बेटी, इब टाइम कोनी, 15-15 दिन हो गया हमने आया ने, हैं? घर के बाट देखण लाग रहे हैं, कद म्हारी मिठाई लेके आवे अर हम खावां। और भाई की रही ड्यूटी जान की, तो ड्यूटी पर जान तै पहले सारा काम करके चला जाया करदा वो, टेंशन ना ले तू। अर म्हारे तो पड़ोस की बाट देखण लाग रही है, न्यू कह है, मिठाई लेके आ जा, कद खुआओगे इन्हें, जमा सड़ाओगी उरे ही। वो तो छिड़े गई तो नहीं, लेके जावांगे, वो के ले जान की नहीं बेबे। कोई ना बाजू लो, आज इतने थम थारे सूट साट देख लो। चलो सै बेटा। बिमला। हाँ, मैं देख लो मेरे भी बेबे। हलवाई के तो ले जावांगे मिठाई ताजा। अरे ले दे बुआ के तो। और फिर न्यू ना कहिए बुआ, भुंडे सूट दिए सैं। दिया बीबी, कोई मिठाई उठाई, सूट, बढ़िया कपड़ा दे गरीब ले। हाँ बेबे, घणी आस शाम तक काल भी नहीं रही आई, हमने तो घणा ए दिया, कितनी हम देवां? घणियां ने देता, हमने भी दे दे बेबे, दे तो दे दे, नहीं दे तो ये ले रही इतने बेबे सूट, ये तो बरत ले पहला। चुन को सूट सै ना तो सूट सै। हाँ, तो सूट दे दो, हाँ, ये तो पहर लियो पहले, फिर आ जाइए। ज्ञान, 15 दिन हो गए, दिन ध्यान अपन कितने के देवांगे? और ये बता। इब तू बता, सूट लेगी कि साड़ी लेगी? ये भी दे दे, तेरे राजी सै बेबे। ठीक सै भी। ले जा बुआ। चून घाल दे, सूट कितने ले आओगे? ले बेबे, म्हारा बटेऊ का इसा ए दिमाग सै, बटेऊ ने दिए सै रुपये। और राजी होके जाइए। ये भगवान थारे पोता ही होएगा 12 महीना में। ठीक सै, फिर आइए, तन्ने सूट पहरावांगे बढ़िया और मिठाई देवांगे। चिपट के खड़ी हो जाइए, ना? और राजी होके जाइए। राजी सही। हाँ। कुलदीप। हाँ पापा। बेटा, सारा काम निमट लिया है, सुथरा काम हो गया भगवान की दया से, हैं? हाँ, सही हो गया सारा। और इब हमने भी इजाजत दे बेटा। बैठ जाओ एक दो दिन तो, सारे भाजन की कर रहे ब्याह पाछे। भाई, तन्ने बेरा है, सारा काम नू ही पड़्या पाओगा, हैं? खेत आला हो नू पड़्या पाओगा। एक दो दिन में तो बिजली पड़े कोनी फूफा। तू कुलदीप देख, कोई काम होने फिर आ जाओगा, बटेऊ ने भेज देंगे, कोई दिक्कत ना है। सुन गया? और एक बात और सुझाऊं हूँ। पहले थी अलग बात। चार चार यार दोस्त बैठे रहते, कोई कोई आ गया, कोई कोई आ गया। रात ने घर में 10 बजे बड़्या, ठीक सै ना, टाइम तै जाइए, टाइम तै आइए, और अपने घर में यारी दोस्ती बाहर की राखिए। सुन गया? हाँ। पापा जी, ये बात समझाण की कोन्या, आपां समझा लेगी प्रिया। बेटा, सारी चीज देख, हमने जिंदगी में बहुत दिन देखे सैं ये। सुन गया? यारी दोस्ती बाहर की राखो, अपने घर में संभाल के राखो। ना, ना, कोई कोनी आवे, ब्याह तै पहले अलग बात थी, कौन आवे? हाँ, वाए कहूँ, हाँ, बेटा, देख। कोई कोनी आवे कोई। समझा ना? समझदार, कोई अनपढ़ कोनी, अपना सब फूफा। और भाई, किसी चीज की जरूरत हो तो आधी रात में फोन कर दियो। ना, सब कहेंगे मौज है फूफा, कोई कमी कोनी। भाई, भगवान कमी भी क्यों रखे? बस इब तो नू सै, बस कोई पोता पोती हो जाएगी ना, फिर हमने तो आनंद आ जाएगा, सारा कुणबा फेर आओगा दोबारा, ठीक सै ने? या तो सही हो। हाँ। रिश्तेदार तो डट जा। लागण लाग रही। दिहाड़ी मैं दे दूंगा 2 दिन की। हाँ, या बात है। कोई बात नहीं ना। और पेट भराई में लग रहा है। कित घुमा ल्याऊं बता? 5-10 दिन का। वो बाहर घुमा ल्या 5-10 दिन, पहले घरां तो संभाल लेण दे एक बार। भाई, मैं तो मेरा धंधा कोनी, सारी जिंदगी घूमना है सै। बस। हाँ, घूमना, ये दिन सैं घूमण के। बेटा, तू कितना घूम के आया, न्यू बता दे ना पाली, हैं? यो, वो थारी बेटी ने पूछो जी। यो तो 5 मिनट भी कोन जा बाहर, अर ना रुपये लावै किते बाहर के। गाम गाम में चक्करी कटा के उल्टी कराए, पाणी तासी को आई। ना बेटा, कहने की बात सै, किते आओ जाओ तो कोई मनाही थोड़ी सै, लेकिन देख ले, एक बार तो बनो घर की सेटिंग शूटिंग कर ले तो ठीक है। टाइम देख लियो भाई अपना। हाँ। कोई दिक्कत नहीं। ठीक सै। ठीक सै पापा। कह दे तेरी बुआ और ने तैयार हो ले। हम अड्डा बुआ! हाँ। आ जा। फूफा कोनी मानता ही जागा। मेरा नवा प्रिया छोड़े कोनी उसने, उड़े बैठी पाओगी वा। आ जाओ फिर। हाँ, ठीक है। सारे चले गए दाऊ। हाँ। देना लेना ठीक कर दिया बाबू यार का। मन्ने किसा लेना देना करना हो है, बुआ और ने खुद ही ले लिए। मन्ने तो संदूक खोल के धर दिया आगे। खूब राजी होके गई है, चिंता ना करो। चलो, राजी होके जानी चाहिए। फूफा तो ना दे दिए थे 5100 रुपये। और बटेऊ तै? बटेऊ तै दे दिए 5100। ठीक है, तो बस फिर सही है। बस राजी होके गए सारे, वो है ना, फिर मैं कदे बुआ बुआ तक में। और हाँ, आपकी बुआ न्यू कह थी, अक अपने परांठे बहुत टेस्टी बनाने आवे। अच्छा, सारी चुगली खागी फिर पाछे तै। बतावै थी मेरे तै, क्योंकि मम्मी पापा ने कही थी ना रिश्ते के टाइम पे, भाई म्हारी छोरी ने घर का काम कोनी आंदा, तो धीरे धीरे। तो मतलब परांठे बना खाऊं तो नहीं भाई। और बना के खुआओ भी, सिखाओ भी, दोनों काम करो। शर्म तो नहीं आती होगी? यार, सारे पहले फूके पड़े, सारे बना बना टिकड़े। कोई ना तो। एक न्यू होना चाहिए, चलो जी मैं बनाऊँ, आप बैठ जाओ। आई कि मैं बनाना ही कोनी आंदा, तो की बनाऊं? पागल बना दे। पागल बना दे। वो भी बुआ कह के गई है, म्हारा छोरा आप बना देगा ना, आप सिखा देगा, म्हारी तो जरूरत भी कोनी पड़ेगी। सोचा है, मैं बनाऊंगा जब सच्ची, बुआ तो न्यू भी कह थी, अक बेटी, एक तेरी सासू की छोरी उतर गई थी, जापा भी इसने अकेले ने काट दिया, हमने कानो कान भी खबर कोनी हुई। आगे बुआ और की भी जरूरत कोनी पड़ेगी आगे ने। और के? सही है ना? देना ना पड़ेगा ना। कुछ भी लगा लो। बुआ का चाचड़े पड़े हैं, तो बालक को भाई हम आवांगे। छोड़ो जो भी है, परांठे तो बना लियो सवेरे। हाँ, मैं न्यू कोनी कहंदी, मैं सीखूं कोना, धोरे खड़ी हो जाऊंगी, मन्ने भी सिखा दियो, 2-4 दिन पाछे मैं बनाने लग जाऊंगी। 2-4 दिन नहीं, एक दिन बताऊंगा। अच्छा। पाछा मैं बना लिया, कदे सोचो रोज मैं बना खाऊंगा, बोल जी, इसे परोसने खाओगी। सिखाओ तो गे। यो किसने सिखा दिया तेरे ते? यो मोती, ये केक, ये सब तो सीख रही है, ये करता है। ये तो बस। ये भी सीखे होंगे ना? ना। टिकड़े पाथने सीखे होगा। सीखण तो बढ़िया तो। दांत पड़े तो काम चल जाएगा। पढ़ाई में ज्यादा ध्यान था मेरा, होशियार ज्यादा हूँ मैं। किते जज लाग गई तू। नौकरी लाग रही हो तो सब रोज चलो, ये पढ़ा दी। चलो कोई ना, तो ये बाप नौकरी छोड़ दो, घर का काम शुरू करो, मैं नौकरी की तैयारी करूँ। पहले लाग जा, मन्ने भी घरां बिठा देगी, फिर दिहाड़ी करनी पड़ेगी लोगों के, तो टिकट बांधने पड़ेंगे। ठीक सै। हाँ, दो दो काम क्यों करवाओ खामखा। देख लिए कि नहीं सीख लिए, चल रसोई में। चलो। चल, चाय बनानी आओ नहीं। तेरी मरवा दी जमाए। एक एक बार बता दो बस, दूसरी बार बताने की जरूरत कोनी, आ जाओ। चल। देख बेटी, टाइम पर पहुंच गई। आ तेरे मामा का भी सोहना काम बन गया है। और सुथरी तरियां ब्याह निपट गया माँ। और? इब माँ, ब्याह में तै भी आ गई, मैं भी जाऊं, तैयारी कर दे मेरी भी। ए बेटी, बावली सै, 4-5 दिन डट जा, मैं आ रही सूं काम करवा करवा के ने। माँ, 4-5 दिन तन्ने बेरा के 15 दिन तो उड़े लाग गए। अरे मेरी सासू का काम कोना होता, इब मैं ना रुकूं। और फिर मेरी भी ऑफिस की छुट्टी लागण लाग रही है। और के? फिर बेटा, वो 2-4 दिन की और मांग ले। हाँ, 2-4 दिन। तो माँ करवाओगी के? नू बता दे नै के करवाओगी? ए बेटी, सारी तो सफाई पड़ी सै, मेरा तो भाई सारी बात छोड़ दे, एकली का जी कोन लागे। तो चल फिर म्हारे गैल चल तू। हाँ, तेरे गेली जांदी सुथरी लागूंगी। और राते में गई सूं तेरे सासरे, के कहेंगी लुगाई छोरी के बैठी सै। और मन्ने आ भाई शर्म, मैं कोन जाऊं तेरे गेली जांदी। इसमें शर्म वाली कौन सी बात होगी माँ? सबकी दुनिया की माँ जान लाग रही है, तू ही है एक। तक मन्ने तो शर्म आवे, शर्म आवे। मेरी जिठानी की भी माँ आ जा, तू नहीं जावे मेरे कदे। ए, मैं ना जाऊं। और जीजी मैं कदे गई ना, और को मैं जाना, और भगवान मन्ने बुलाइए ना, तेरी जिंदगी बनाई रखे और सुख शांति रखे घर में बस। के बात मम्मी, मैं के तेरा बेटा कोन्या? बेटा तो सै बेटा, और मेरा दिल खुश है, तम खुश हो तो मैं उरा खुश हूँ, और तम दुखी हो ना तो मैं दुखी। फिर मेरा नू जी करे, मेरी सुनीता दुखी सै, चाल मिल आ, रोण लाग जा, तो मेरा तो बस कालजा पाट के आवे। तो मेरी बेटी सुखी तो मैं सुखी। एक काम करूँ माँ, आज शाम ताई ना साफ सफाई करके ना, और फिर शाम ना हम निकल जावांगे। ए बेटी, साफ सफाई ने रहण दे, आराम कर लियो, हार ले सां। आ फेर नू करियो, मन्ने बस में बिठा दियो, मैं थारे गेल ले चालूंगी। उस बहू धोरै। मेरे मामा के जाके उल्टी? हाँ। फिर तो उड़ै रुक जांदी माँ, इब आज आई है, इब दोबारा जागी। ए, उड़ै तो इसी गमा गम थी सुनीता, और बहू देखी सुथरी आ। और सुथरी आ गई माँ, बहू तो। बात है बेटी, उसने लखण कोनी कह्या के मैं लखण दे दूंगी और सेती ला के काम करा दूंगी, और थोड़ा बहुत बंटवारा है ना, वो दे आऊंगी गाल गली में। हाँ, फिर तो ठीक सै माँ। न्यू है, वा भी चली गई होंगी मेरी मौसी और भी। हाँ। तो चली जाइए, एक दो काम सिखा दिए उसने बहू ने। और नई नई है, बाहर भीतर का भी ना बेरा उसने, हाँ, है ना? दूसरी बात सुनीता, ये सूट तो धर जाएंगी और तन्ने दे दूंगी, इनमें ले जाइए, एक दो छोड़ जाइए और दोबारा फेर ले आऊंगी। देखी, देवगी और रीति घाल लेगी मन्ने। ए माँ, रहण दे सूट साटां, न्यू कह देगी ना, तो सूटां की मारी आई है। न्यू चली जाइए, उसने काम कुम सिखा आइए, और न्यू बाहर भीतर का बता आइए, एक दो घर बता आइए, भई कोई चीज की जरूरत पड़ जाए तो इस घर मत ले आइए। और नहीं तो असल में इसी नौबत मेरा भाई आणे ना देवे, सारा काम तो उसने खुद नै आवे, वो आप कर लिया करेगा भाज भाज के ने। ना, ठीक सै बेटी, न्यू ही कर लूंगी। और वो मन्ने काम करणे कोनी दे, मैं तो बैठी रहूंगी, राची चापी मळावैगी मन्ने। और बोलण में तो बहुत बढ़िया है माँ, है ना? हाँ, भी हाथ का लखण पावैगा। सीख जाएगी माँ। बनाओगे कि ना? हाँ, चल ठीक सै माँ, थम दोनों बात करो, इतना मैं चाय बना ल्यूं और कर ल्यूं फिर तैयारी। कर ले बेटा, मेरा काम तो मेरे तै ही चालेगा। छोरी चल फिर तू भी तैयार हो ले, चल फिर चालणा पड़िए म्हारे घर। और बेटा, तेरे लत्ते मैल के हो तो ले मशीन में गेर दूंगी। ना, ना। कई दिन हो गए ब्याह में पड़े थे, हो गया। ना, ना, मैल के कोनी, धो दिए थे सुनीता ने। धो दिए थे? हाँ। थोड़े दिन में धो दिए बेटा। धो दी, काल लाग रही थी क्या? अच्छा, देख सुनीता ने सोच तो सै मेरी बेटी ने तेरी। तो जब तक बढ़िया चाल रहा है। अब देख बेटा, ब्याह के सुथरा हो गया ना। सही कहो माँ जी, बात बढ़िया निमट गया। और कुलदीप तो बहू जमाई की साई सै। ठीक सै, उसका भी घर का ताला खुल गया। है ना? ना एकला दुखी हो रहा था। और तो और बेटा, राजस्थान की देख वो ड्रेस पहन के सोहनी लागै थी। अपना अपना पहनावा तो सब पहरे हैं। हैं? तो थारी बेटी भी तो ना छोड़ती सूटां ने। कौन छोड़े? साड़ी में दुखी हो जाए। अरे ये इसका पहनावा आपां पहरने कोनी आ बेटा, वो तो जचा जचा के देखे सुथरी लागै थी। छुटकारा गा दूं, जाके देवा खाट में पड़ी पावै। ना, ना। अब जा बेटा। ठीक, मैं भी हाथ पाँव धो लूँ। हाँ, चाय पी ले। आ जाओ आप भी नीचे, चाय बना दियो। एक बात तो के परांठे सच में बहुत टेस्टी बना राखे थे तमने तो, पर थारा तो तरीका ही न्यारा है, मेरे को नहीं समझ में आए, रोज थमने बनाने पड़ेंगे। हमने बनाने कोनी आवे, हमारा तरीका न्यारा है। दो तीन धर दिए भाई, खा लिए, तन्ने भूख लागे तो। खाऊंगी, ले जाओ ना, दो तो ले जाओ टिफिन में। अरे नहीं, कैंटीन में खा लो, मैंने तो खा ली दो तीन ही। और है, कैंटीन में किसा मिला है, ले जाओ, एक परांठा खाया। लीवर खातर। घी में बना राखे हैं, तेल में बना राखे हो तो भी नुकसान करे। सेधै कोनी? ना, मैं कौन सेध्या करे। और हाँ, मैंने बोली थी टेम तै आ जियो घर ने, मन्ने डर लागे एकली ने, सांझ तक तो रह लूंगी, रात ने रहना औखा हो जाएगा। चलो। राम राम। राम राम बेटा। कल ही गए थे। ए बेटा, के करूं, मेरा तो जी को लगा, इसी नू याद आई अक बहू नै भी मिल ल्यूं जाके। अच्छा। हाँ। कोई ना, फिर बढ़िया हो गया बुआ, मैं एकली थी, मेरा ऊं भी टाइम पास ना हुआ, बढ़िया काम कर दिया थमने आके। ला रही थी, टाइम तै आ जियो, इतना में तै आ गई बुआ। और मैं तो कल भी कहूँ थी बुआ रुक जाओ, रुके ही कोनी। मेरा बेटी के होया, सुनीता तो चली गई, मैं बेटा 4-5 दिन रुक जा, ना भाई माँ, मैं तो घर संभालूं। अच्छा। और वे मेरा जी को लागा, मन्ने बस में बिठा दो तमी। अपने लोभ ना आई है, इसका मतलब बुआ घर ने एकली नहीं जाती। तेरे बिना जी ना लागे। तेरे बिना जी को लागे, ते बूझ लिए सुनीता ने। मैं बोली, मन्ने तो बैठी दिखे सै मेरी बहू। कोई ना। यो काम ना करिए बुआ, ये बात हो गई, कदे फूफा फोन आ जा, सवेरे फेर ठा ले बैग। ना, कोनी जाऊं। सुनो, चाय बना दूं, परांठे बना राखे हैं थारे बेटे ने। ए, मैं अब थोड़ी देर आराम करूंगी, अब पाछे खा लूंगी। चल ठीक है, चलो। मैं जाऊं। हाँ, तू जा बेटा, टाइम तै आ जाइए। बुआ नै बनानी आवे, इसने कोनी आंदा बुआ गोबर बनाना भी, ठीक सै तो देख लिए, चाय भी कोनी बनानी आंदी। चलो जाओ, इब थम ड्यूटी, इब हम आप कर लेंगे, बुआ आ गई ने। बुआ, इब ते मेरे पायां में लोटण हो रही थी, यो बता दियो कर लो, तन्ने देखते ही जाओ, कोई जरूरत कोनी। जरूरत तो कोनी हमने। कोई बात ना, बुआ कह दे लुकेगी। ठीक सै बेटा। आ जाओ। चल। आ तेरे खातर केले भी ले आई सूं। अच्छा। रोटी पानी ली खा, आराम के नाम ले लिए। इब ठाठ तै सोवां, कोए पड़ोसन कुआड़ खुला होगी तो जमा नहीं उठूं। हैं? फोन आ गया ये तो बिमला बुआ का। हेलो। हेलो। हाँ बुआ बिमला। राम राम बेटी, के करे थी? किमे ना बुआ, इब रोटी खा के आराम की सोचूं थी, इतने में फोन आ गया आपका। आए, मैं न्यू कहूँ थी मेरे धोरै आ जा 10 एक दिन, मेरी टांग टूट गई। न्यू कुकर टूट गई बुआ? ए, मैं लत्ते सुखाण गई थी, एक सूट धोया था, पैड़ियां में गेर के आऊं थी, दो पैड़ी चढ़ी थी, मैं तो दाड़ पड़ी बेबे। ए बुआ, तेरा बेरा ए सै, तू चालै किन्नै अर मुंह पाड़ै किन्नै। के करूं? कितनी क लागी? टूट तो नहीं गया कि मांस पाट्या सै, के होया सै? टूट गया, प्लास्टर हो गया। फिर? फिर के, मैं तो चालण की भी चोर, पानी भी कौन दे। तू उरै आ जा बुआ, कुलदीप की बहू धोरै। उरा कुकर आ जा। कुलदीप ने भेज दूँ कुकर के। तू कड़ा से? मैं उरा आ री सूं कुलदीप कने। उरा आ री से, चली गई थी तू तो। चल गई थी बुआ, मेरा तो जी ए कोन लाग्या, मैं तो उरा आएगी। वा सुनीता चल गई गाँव में, वो बटेऊ नू बोल्या मन्ने कंपनी में जाना से। जी तो कुकर लागा बेटी, नई बहू से, अच्छी सेवा कर दी होगी। सेवा तो बुआ देखी जा, उसने काम थोड़ा घाट ए से। और तू भी आ जाएगी ना तो दोनों जन ला के सिखा देंगे, बैठी बैठी बताई जाइए तू काम। ए, ठीक से तो कह दिए कुलदीप ने। कह दूंगी, और गाड़ी में बिठा ले आऊंगा तने। अच्छा, ठीक। अपनी तैयारी कर लिए, कदे नू कह दे ना सूट भूल आई, फलाण भूल आई, गोली भूल आई, कदे कहेगी चश्मा भूल आई। ओए ना, सूट तो तेरे पहर लूंगी बुआ, भतीजिया का एक नेप से। अर नू करिए बुआ, वो अमरूद ज्यादा खा से, थोड़े अमरूद और सेब और ये लिए आइए। ठीक से। ठीक से, तैयारी कर लिए हैं। आजा बुआ। वीरमती बुआ भी आई है सवेरे ही। हाँ, उसे तो फोन करया था मन्ने। मैं भाई ने भेज दिया कुलदीप ने। बोले जी ना लाग्या भाई बहू बिना। प्रिया। आए बुआ, इसमें तो नहीं से दर्द? इसमें भी से, सारा जोर तो इसे पै हो से। अच्छा। और ये के पैर टिका है। हे बुआ, कितने दिन का बांध्या प्लस्तर? ए, 15 दिन का ही, और फिर बंधेगा पक्का। ठीक से, तू उरे तो जाइए ना, ठीक? कुलदीप की बहू पर करवावांगे सेवा, और की मैं करूंगी। ए, वा तो बालक से ले, न के ज्ञान से, इतना सा हलवा बना दे, भूख लाग रही से। बनवा दूंगी, उसके धोरे खड़ी होंगी, सिखाऊंगी उसने किमे काम ना हो उसने। कोई ना, सिखा दे बेबे। और? न्यू से, सिखागी तो ठीक से, झोला धरण ने जगह होगी, बोली बेटी किसका बना रहे? और वो भी देवी वर्गी आएगी। और? है ना बुआ, के सुथरी से। वो सुक्का बुआ बुआ कंदे। काम तो कोनी आवा, करेगी आप। मैं तो माजी माजी करे जा। एकली माजी में क्या है बुआ, किमे लखण होगा जिद्दे। इन्नू ज्ञान कोनी भाई, ल्या बुआ का किमे पैर पुर दाब दियो, किमे पानी पुनी बता बुआ, आजकल उडड़ बालकां ने भी काम आओ से। कितने दिन का कुलदीप सिखाण लाग रहा और मैं सिखाण लाग रही, फिर भी इनको बुआ इसने सिखा दिए, मैं तो जा सूं ड्यूटी पे, कदे आओगा इसने लखण? कोई ना भाई, सिखाना पड़ेगा, आ जाएगा। घर खुल गया बुआ। हाँ। सारी बात तो या देख ले, पड़ोसियां के कुआरे हांडे, पांच पांच बालक से, पांच ही नुई हांडे। पड़ोसियां का तो आग लाग रही से। हाँ। क्यूकर हो गया? क्यूकर? अरे बुआ भाण सारी आ जा से इनका तो। घर भर गया, तो सो घर भर गया। पहला इनका रोटी पाउण के भी टोटे हो रहे थे। आया करो बेटी थोड़ी थोड़ी, न्यू सदा पर रह जाओ। ना। और पड़ोसियां का नूरा वहाँ सब बुआ भाण। और ज्ञाना ने बुलाऊंगी। हाँ। फोन करूंगी, ज्ञाना आ जा। बुआ तो भी आ रही से। बेरा पटते उड़ा जा लेगी, वा तो पैर का बेरा लेना। बाकी तो डटा के रह। तो उसने नू कह दिए, उरा आ जाएगी, कदे वा तेरे धोर भाज जा। आ ले, मेरा तो फोन ने बंद पड़या से, तेरे धोर करेगी। ठीक से। अगर तो बुआ कर लगी। मैं कह दूंगी। तन्ने करया है ना इब्बे उसका धोर। बस मैं करूँ है थोड़ी देर में, फिर मैं हाँ बुआ तो बात कर लूँ। ठीक। नू कह देगी, लिया के तो गेर दी, ताता सीले की किम बुझ जाएगी। बात के पकौड़े ना तारा जा, इतना हलवा बना दे। आए बुआ, तो आदत नहीं गई से ब्रेड का हलवा वाली रुआ। ना भाई। हैं? मैं तन्ने देखूं कद मेरी बेटी आ, कद मेरे खातर बनाऊं। ठीक से बुआ, इब ले आई गरम गरम बना के न। और हाल ना जाइए, मैं आप करूंगी सेवा। अब कदे कुलदीप ना नू कदे भाई किमे करके कोन दिया। ना, कुलदीप आगे क्या खातर कहूँ, बोली सूं। यो के? बिमला बुआ जी भी आ गई। फिर क्या हो गया तो? तो उनका पैर टूट रहा है, उन तो उठा भी ना जांदा खाट में तो। फिर पांच दिन के करना, पोछा मराना? हाय, उनका लेटरिन, पानी पेशाब भी जाना पड़ जा, खाना पीना भी, सारा ही काम, नुहाना धुआना। फिर क्या बात होगी तो? बुआ कर लेगी बीरमती किमे, थोड़ा बहुत सामने सा कर लिए। रहने दो, बुआ बीरमती तो देख ली मैंने किसी कमेरी है। आज दोपहर में सुत्ती ने भी तीन बार ठाई हूँ, पानी का गिलास तो कोन पीवो उठ के, चाय भी कोन बनाई खुद खातर। अरे तो रोण ने क्यों हो रही है, बुढ़ी हो रही है बेचारी, साहब सा करा लिया कर। कि साहब भी तो कोनी हो, के करूँ, और मन्ने किमे करना ना आता। तो ये विषय रागड़ न गाया जाएगी, मन्ने किमे करना, सीख के जब ब्याह हुआ किमे। परसों तक तो नू कहते सारे काम में कोने किमे, तू और कुलदीप बस थारी बनाई और खाइयो। दो की जगह चार हो गए, चार की जगह बेरा ना और कितने होंगे। दिमाग खराब से ठीक से। यार, पे रिश्तेदार आओगे कि नहीं आओगे यार, वो सुन ले तो क्या थूकेंगे? वो कौन आया करे तो, दो दिन पहले तो गए हैं। एक तो तेरे एज प्रेम में करना है। किमे एज प्रेम कोन्या, नू आया करे के एज प्रेम। तो? इब नू लगा लो बुआ की टांग टूट रही है, 6 महीने बिना कोनी हाल रहा था, टूटोड़ी टांग में उल्टी भेज दोगे के? अरे तो के करूँ, न्यू बता, धक्के मार दूँ काढ के इनके? तो मैं क्या करूँ, के तो मैं गाम चली जाऊँ फिर, बुआ और रहे इतना। हाँ, बस। ये और बट्टा लवा दे मेरा। तो काम भी तो कोन करती किमे, मेरा जीना दुखी हो रहा है काल का। एक बात बता, 3-4 दिन तो मन्ने होगे सिखांदे सिखांदे, इब भी तेरा पल्ला नहीं पड़ रहा किमे। बुआर पै सीख ले किमे, काम तो सीख के पैंडा छूटैगा। मैं न्यू कह री, बुआ उठ के पाणी का गिलास ना पींदी, बुआर पै सीख ले। मैं कह दूंगा, तेरे का तो ना करा। हाँ, कहो, चल। मैं कह दूंगा बुआ, चल। उठो। चल। बुआ, माड़ा सीधा रखा कर इसे भाई। ए बुआ, तन्ने ही बुढ़ापे में कड़े खसमाना पाल्या। के करूँ भाई मैं? ये जुड़े भी कोना कई दिन, बूढ़े हाड़ हो रे सां। कट तो जांगे बेटा, इतना कटवा दिए। देख, कटवा दिए। मैं न्यू कहूँ था बुआ। हाँ। थारली बुढ़िया ने काम कोनी आंदा किमे भी। ना रोटी सब्जी आंदी, ना चा बनाणी आंदी। वा पूरे दिन न्यू ही हलच पलच दुखी हो ली। थोड़ा बहुत ना सिखा दिया करो, बता दिया करो, स्वयं चले जाया करो आप। मेरी बात सुन भाई, रसोई का तो मन्ने भी ना आवे, ना मन्ने गैस चलाणा आवे। चूल्हे पे सिखाएगी तो मैं सिखा दूँ बेटा। और रसोई में कोन बड़्या जा, मेरा तो जी घबरावे भाई। चूल्हे पे अगली ने कोनी आवे, गैस पर थोड़ा बहुत कर तो लेगी। हाँ, हाँ, मेरे को नहीं हो भाई, कुलदीप, देख। धोरे बैठ के सिखा देगी चूल्हा पे। न्यू आ, चल थोड़ा बहुत हाथ बटा दिया रे बुआ ने, नुहा दे, धुआ दे, लैट्रिन पेशाब करा दे, तो करवा दिया कर। ना भाई, मेरे को चालन है, अड़ै किते मोहर पड़ जाएगी, मेरा भी खुद का पैर दुखे सै। बेटा। या मेरी जिम्मेवारी ना ला, या बहू की लगा। बेटा, या सै ना, इस पे कोनी होंदा, सारे काम बन लाग जाए। और तो तेरी बहू तो पहले हाथ खड़े कर रही है, उसके बस की कोनी इतना काम, करया सै कोन कदे। बेटी, तेरे सहारा तो मैं आगी थी भाई, बीरमती आ री सै, मैं नई बहू ने बेचारी ने क्यों दुखी करूँ थी? देख बुआ, अपने पे तो चाले कोनी यार, किते से मन्ने पटक देगी। और मेरा आप बुआ जरूर सै, मैं तेरे ते ही बड़ी सूं। कोई ना, उसने न्यू कह दिए ना कि बुआ जी ने तू नुहा दिया कर बेटी। हाँ, या बात कह दूंगी। कोई ना बुआ, थोड़ी रोटी सब्जी का सिखा दे, काम कुम आप कर लेगी, टेंशन ना ले। चूल्हा पे सिखा दूंगी, गैस पे मैं नहीं जाऊंगी, तो पहला सिखा दे बुआ, क्या है पे सिखा दे। हाँ। बेटा। अब उसने कह दिए। प्रिया। हाँ। बुआ न्यू कह है, चूल्हा पर तो मैं सिखा दूंगी भाई रोटी सब्जी, चूल्हा पर करेगी तो। गैस पे कोनी आवे बेटी मन्ने। बता। लकड़ी तोड़ के धर दूंगी, है तो टेक दूंगी। बुआ, एक बात बताओ, इब तो चार माणसां की रोटी बन जाएंगी चूल्हा पे, फिर मैं दोयां खातर आग बालूंगी? फिर दोयां की तू सीख ले बेटा, मैं तेरे धोरे खड़ी हो जाऊंगी, देख ना मन्ने गैस चलाणा आवे। अरे वो तो फिर गैस पे बना लिया आप, अच्छा तो। ठीक सै, फिर तम बुआ गेल क्यों रामायण करण लाग रहे? कोई बात ना बुआ, थम रहो आराम से, मैं सीख अरे बेटी, इसने नुहा धुआ दिया है, मेरे पै समा कोनी, मन्ने और गेर देगी किते। कह दी बाद में। कोई ना बुआ, थारे पै जिसा आवे सा कर लिया करो, इन्हें सिखा दिया, कर लेगी। अरे बेटी, दोयां की के बात सै, उसे चूल्हे पर देखे, पहले दूध ताता कर ले, सब्जी बना ले, फिर दो रोटी सेक ले, सुथरी आग हो जाए इतने। सीख लेगी हौला हौला, तो बहुत होशियार है यार। अरे दूध का हाथ की पो देगी बुआ, बहुत समझदार पढ़ी लिखी ना है। अरे गैस पे खाओगी ना तो म्हारे जोड्डड़ पेट हो जाएंगे और बेटी। पाइया गैस खागी। न्यू कोई दिक्कत ना है, बहुत तेज। पाइया गैस के। राजस्थान की चटनी बनानी आंदी। ओ चटनी आदमी की बना दे, तो मिर्चा के बुआ। बेरा ना कड़ै चले गए अर फोन भी आड़े छोड़ गए। ओ बुआ का पैर टूट गया, जा आऊं र आ जा यार तो टाइम पे। बेरा ना कड़ै हांडी जा सै। के बड़बड़ करे है एकली? आगे के? आ गया मैं। के बड़बड़ करूं, वो विमला बुआ नहीं है मेरी? हाँ। उसका पैर टूट गया। पैर टूट गया? और प्लस्तर बंध रहा है। वा भी बुढ़ी है ना, डटाए कोनी। बेरा ना के उसका खेत का काम ने, क्यार का काम ने, पैर क्यां तुड़वा लिया? बेरा ना, पैड़ियां में न्यू कह थी, लत्ते सुखाण जाऊं थी, अर तिसळ के पड़गी अर पां मुस गया घणा है। के करे वा बेचारी, बहू ने कोई और ने, बेचारी दुखिया सै। कर्म का बेरा कोनी, बुढ़ापा में खराब माटी हो जाई, पैर टूट गया, ना उसकी कोई करणिया, ना कोई और। तो मैं न्यू पूछूं थी, थारे तै जा आऊं के मैं? जा आ, मैं कित नाटूं हूँ। तम भी चालोगे? मैं के करूँगा, भाड़ा किराया लगा खामखा में। आधा लागेगा। आधा भी लागो, काम खुंडेगा, खेत कान जाना था मैं, इब भी वो धर्मशाला में गया था, दो काम थे। और न्यू बता, घर नहीं सै के, वा अस्पताल में है? अरे वो उड़ै कुलदीप कै आगी। कुलदीप कै आ रही है? और मैं म्हारे घरां जाऊंगी, उड़ै आ रही सै। अच्छा। हाँ। फिर तो मैं चल पड़ूंगा, कोई बात नहीं। ठीक सै तो। और के, कुलदीप कै आ रही है ना? हाँ। न्यू है, कई दिन हो लिए ब्याह पाछे गए ना अभी। हाँ, ठीक सै ले। और फिर न्यू भी है भाई, बालक राजी हो जाएंगे भाई। हाँ, और बुआ फूफा है इसे। हैं, और इस बहाने बुढ़ली धोरै मिल आवांगे। ठीक सै। ठीक सै, फिर रोटी बना ले फटाफट, और फिर चाल पड़ांगे। ठीक सै, बना ठीक सै ना? ठीक सै। और न्यू करिए, बुआ खातर है ना, किमे चीकू चाकू टर्म टर्म लेणा हो ना। वो तो राह में ले लेंगे। हाँ, बता दिए मन्ने, ठीक सै। भुला दे, पाछे याद ना रहे, वा सौ उलाहने दे देगी, तन्ने बेरा ना उसका। ना, ना। हाँ, एक बार मैं गलती तै चला गया था, भैंस ल्याण गया जब। हाँ। नौलियाड़ा के मुंह काणा है सै म्हारे। हे भगवान। हैं? किमे ल्याया कोनी, मैं एकली तो थी घर में, और तो कोई आगे पीछे कोनी। मैं ला बुआ, मेरे तै तो गलती होगी, के करूं, मैं भैंस खरीदण आया था, हाँ। और दिमाग तै उतर गई। नू ली तू एक झोटे खरीद, मन्ने के मतलब है, मेरा घर ना खाली हाथ मजाक करे बिना तो रवे कोनी। हाँ, तो वो ये बात है ना, याद राखिए, मेरा वो बात दिमाग से लिकड़ी नहीं है जबकि। कोई ना, हाँ। चीकू और सेब ले लेंगे। हाँ, जो भी उसके खाण का हो ना, वो ले लिए वैसे। ठीक सै। तू बर्फी पेड़े ले लिए। रोटी बना ली हूँ मैं। हाँ, रोटी बना ले फटाफट, चलांगे। ठीक सै। ले, ठीक सै। बढ़िया तै मिल आवां, कई दिन हो लिए। Our new है, आए जाए तो रिश्तेदारी रहा करे। बना ले फटाफट रोटी। आ जाओ। घणी दूर घर पड़ गया। और के, घाम देख किसा पड़े सै। ओ, भादू वाला घाम इसा आया करे, बेरा ना कना गच्छक भादू आ सै यो। तो अभी जमींदार आदमी ना, के मरां सां, खेत में मरां तो कोनी ना, देख। हाँ, आ जा, अभी रोला ना करे। कुलदीप रे। हाँ जी। ओहो, मेरा बेटा। लाडो। ठीक सै मेरे लाडू? ठीक सूं बुआ, थम ठीक सो? हाँ, मैं ठीक सूं। फोन भी ना करया फिर थमने? बिमला धोरे फोन करया था, बुआ धोरे। अच्छा। वा नू बोली, मैं घर आ रही सूं, मैं तो उनके ससुरे जाऊँ थी। हाँ, भीतर है बैठक में, चलो। हाँ, वो पैर टूट गया बताओ है। हाँ, पैर टूट रहा है। अच्छा। बेटा, मैं इन्हें भेजूं था, फेर बोला कुलदीप के जा रही तो चल मैं भी चल लूं, बालकां धोरे कई दिन हो ली साई। बढ़िया करा। हाँ। पिताजी आगे, चलो भीतर। ठीक सै बेटा। चल। चलो जी। कै बजे ही आवा कुलदीप बेटा? फूफा जी आने वाले हैं बस थोड़ी बार में। अच्छा। हो रहा है टाइम तो आने का। बार तो नहीं हो रही है। थमने लेट हो रही है के जान में? ना बेटा, जान की बात कोनी। अच्छा। ये तो रह रहा होगी 10-15 दिन। नू सै ना, वो आ जा तो मेरा जी लाग जाए, वो काका भर देगा। 10-15 दिन। हाँ, डटांगे बेटा। ना, सही है बुआ। हाँ। थारा घर है। और के। और फिर बिमला की भी सेवा हो जाएगी बुआ की। और फिर क्या हो गया फूफा? राम राम बेटा, राम राम। इबे याद कर रहे थे, मेरा बेटा बहुत लंबी उम्र ले रहा है। ये बात फोन भी ना करा। पूरा आ जा बेटा। करया था बेटा, तेरी बुआ का करना है, इसका बुढ़ड़ी का है। अच्छा, बिमला बुआ तो। हाँ, फिर ये बेरा लग गया उड़ै तै, आड़ै आ रही सै, फिर मखा चल भाई चलां। हाँ। मिलना इस बहाने में बालक से मिल लेंगे। फिर और बढ़िया, सारा परिवार इकट्ठा हो गया। हाँ, तेरे फूफा भी बोला, फिर भी जाऊंगा बोला। ब्याह पर का माहौल हो गया दोबारा। और के? हाँ। पड़ोसियां तै हमने के लेना है, कोई बात ना, हमारा बेटा है जब आओ शाम में। और के? और बेटा, एक बात और सै। हाँ। ये 10-15 दिन आड़े रुकूंगा मैं तो। कोई ना, थारा घर। अच्छा, बढ़िया एसी लाग रहा है। और भाई, मन्ने चैन की नींद आवे, मजाक नहीं सै। कोई ना। कोई दिक्कत नहीं। भाई, तू तो जा कोनी खेतां में। अरे, इसने छोड़ेगी तो ऊपर है। हाँ, खेत का काम तो मैं घर में ना करूँ था। 2-4 दिन आराम करूँ। बुआ, तू भी जो है ना, पतंगे लावे सै। बुआ, खेत का काम आदमी जब तक करे, जब तक आदमी खागड़ बरगा रहा है, बळद बरगा। सही कहो। और जब हाथी बरगा हो जाए, आराम करे। अरे बेटा, कोनी हुंदा काम। वो दिखण लग रहा है, वो काम सारे दिन, हाँ। ये पेट और दुनिया हुआ, सीमेंट के कट्टे तो बेटा, मेरे बाप ने 15 साल का ला दिया था हाली। इब नू बता, काम करे सारी जिंदगी, खाया खूब, अरे वो खुराक तो रहेगी उतनी है। तो आराम का टाइम हो। सारा दिन ताश बजाओ बेटा, सारा दिन। ये खुराक तो रहेगी इतनी है, काम सै कोनी, तो फूलेगा फिर। पेटे बजाएगा। मौज ले, आप आराम से रेस्ट करता। अरे मेरे बेटे कुलदीप जिसे रहे, मन्ने के चिंता है? सही कहो। अपना घर सै हो। और तेरी बुआ सेवा करे पूरी। और के? और के चाहिए? और ये मेरा बड्डा है भाई। हाँ, तरह तरह खीर, हलवा, जो भी बना, बना दे बुआ। ठीक है। वाह। घोड़ियां दे लो गल्या। ना, बना लेंगे बेटा, मैं बना दूंगी। एक बात तो है। ना, उसने भी तो सिखावांगे। बोड़िया तो सीख लेगी, वा भी धोरे बैठ के ना। बोड़िया ने काम करना कोनी आंदा जम्मा ही। कोई ना जी, सिखा देंगे, कि मैं सिखा दिया होगा ये। जद्दे तो आड़े रुकांगे हम। कोई ना, तुम रुकोगे, सीख भी जाएगी। बस ठीक, ठीक है। ठीक है, नहा धो ले बेटा, हो ले तैयार। हाँ। इतनी जणियां हम के बार लाग से। और के, एक जणी सब्जी काटेगी, एक जणी काटेगी, हैं? ना भाई, इब कोनी आऊं मैं। हाँ। मैं बताऊंगी। के हलवा की? यो के है? के न्योंदा दे के आए हो? कौन बनाओगा खीर? यो के है? कौन बनाओगा खीर, नू बताओ। यो के है तो? कौन बनाओगा खीर, पहले मन्ने नू बताओ। अरे बुआ बनाओगी। शरारत कर दे किसे का। कोई सी बुआ कोन बनावे, कोई सी रसोई में बड़ के राजी कोन है, मेरी जिंदगी खराब कर दी। क्या जिंदगी खराब हो गई? बेशरम। फिर झाड़ू लेकर क्यों बैठी तुम? तीसरा दिन आए रहे उरे सिर पे। आराम तै बोल, सुन जाई बाहर में। सुना के लिए। शर्म आनी चाहिए थोड़ी बहुत। दुनिया तो खुश होया करे मेहमान आवे, पर ये तो मेरे भी दिक्कत हो रही, सारे आ गए, एक आध दिख जा, लेकिन करूँ के? ये फुफ्फा यो के करण आया गैल? फुफ्फा कोनी, यो सुक्का हो रहा है। दूसरा आवे तो पहलड़ा नै चला जाणा चाहिए। या बीरमती बुआ कद आके बैठी थी, सारां नै बुला ले गया धीरे धीरे। बुआ बीरमती जमा कर रहती, क्या करें इसका? चुप हो जाओ तुम। तुम्हारा तो काम ना चल, काम मेरा तो काम चल रहा है। ठीक। कोनी होता मेरे पै तो काम, मैं अपने घर आ जाऊंगी बस। सुनो, वो तो तेरे खातर है सारे आड़े, वो दिहाड़ी थोड़ी करेंगे बेचारे। वो, अरे बुआ तो कह दी, ज्ञान बुआ, वा करवा ले काम, को ना। कोई ना, तो मैं तो सिर के पट्टी बांध के सोऊं आड़े, न्यू कह दियो बुखार चढ़ गई जोर की। झूठ अपना कोनी बोली जा स्याणी, साफ कहना, सुखी रहना। मैं कहता फंड कर रही है, एक तो काम सीखने का मौका, सारे इकट्ठे हो रहे। अच्छा। घणा काम होगा, रोटी टुका, सब्जी, खीर, एक सब। एक कढ़ाई भर के बनाऊं सबकी मैं, हैं? गर्मी में लागी रहूं उड़ै 10-10 घंटे, और फिर घाम में भांड्यां के लागी रहूं। अरे देख ले खाली किस तरह बना है, सीख जाएगी। ले, कोई ना सिखाता, इननै खुद नै भी आवै किमे गोबर। सिखाण नै तेरा आखा मांगली थोड़ी देंगे, देख ले नू खड़ी होके न किस तरह के गेर के बनाओ है। जब ये अगली रसोई में बड़ के राजी कोना तो ये के कर लेंगी? अरे बड़ेंगी, ज्ञान बुआ बड़ेगी, क्या है, मैं सिखा दूंगी। नीत तो तेरी भी हराम सै, तन्ने बण्या बणाया चाहिए। ये मोती झुमरे, ये झुमके, ये तो कोन हालैं तेरे भी। रिश्तेदार म्हारे भी हैं, पर नू कोन्या बेशरम। अपने ले पक्के रिश्तेदार हैं जमा, जी मिल रहा है जमा, मन मिल रहा है बचपन तै। मेरा ना जी कोन लाग इनका बेचारा का, तू आ गई, तेरे नहीं लाग रहा। मेरे खातिर ही बना लिया किमे, हंसा मत, जा। हंसो कोन, म्हारे घर आ जाऊंगी मैं। अरे घरां पच्छे उड़ै न पड़ी थी, 25 साल हो गए। मैं सच में घर आ जाऊंगी, मजाक नहीं है। जवान उम्र में आदमी नै ससुराल नू होना चाहिए, के कर दे, सबकी मोदा मार दे। किमे करण आता हो जद ना है। अरे सीख फिर, करण आता, करण आता, नू मर जाएगी कर करके। तेरे बालक भी होंगे काल, नू के कहेगी, शुरू में नू कही थी सिर्फ एक आदमी की रोटी बनानी है, नू कोन कही सारा देश आके बैठेगा घर में। तो पांच आदमी है ससुरा, 20 रोटियां जाए टकरावां। 20 तो एकला फुफ्फा खा है तेरा। कल बालक नू कहेगी मुझे काम करना नहीं आता, के लेके जाए स्कूल में? गोबर? चलो रसोई में खड़े हो। कौन है? रसोई में चलो। मैं के रसोई में हवन करूंगा? चल। चलो, आगे ना हो। चलो, बेरा पाटै गर्मी में किसा काम, हाँ, खड़े हो। चल। आओ। साली म्हारी तो जिंदगी रसोई में लिकड़ गई। आओ, आओ, जल्दी आओ। ब्याह ना होया जब भी रसोई में था, ब्याह का चल रसोई में, शर्म तो आवै नी। अरे जुमले तो पहरने सीख लिए, काम करना कोन सीख्या। इस मशीन का भी बेरा ना के हो रहा, चाल के ना देती। देख दियो एक बार इसनै। के बात? मैं मिस्त्री हूँ इसका? मिस्त्री ना तो मैं हूँ मिस्त्री। तो आ जाएगा, उस पर दिखा लिए, वो पंजाबी आया करे, वो देखेगा। सूट सीलना मन्नै, मैंने सोची थी मेरे मामा का जा आऊंगी। हैं? ऐ किए? के बात है? मेरी माँ और भी जा रही हूँ उड़ै। माँ तो उस दिन चली गई थी। तो बतान लाग रही रे, घर ना जाऊं तो मेरी माँ भी कोन्या, मेरी मौसी भी आ रही है और मेरी बुआ आ रही है, तीनों जनी आ रही है। कै दिन हुए थोड़े ताए? कोई बात ना, महीना दो महीने हुए होंगे। हाँ, तो महीने दो महीने, 20 दिन सारे हुए हैं। तो मन्ने तो इसा लगा जाणू दो महीने होगी गई। हाँ, तेरे तो दो महीने। मिल आऊंगी भाभी तै। मिल के ना आई थी। फिर कोई बात ना, के हो गया फिर? माँ का फोन आया था ना, बोली, "आ जा, तेरी भाभी याद कर रही थी, एक मिल के चली जाओगी।" ये अपनी माँ भी तो अपने मामा के जा रही है, अड़ै घरां। फिर कोई बात कोनी, फिर माँ आ जाएगी, अड़ै कौन सी अपना भैंस बंध रही है। मेरा एकले का जी कोन लागे ना, माँ जापे में जा रही है, क्यूकर आ जाएगी? फिर मेरा जी कोन लागे एकले का। फिर चाल पड़ो गैल। अच्छा। दो दिन रुक के आ जावांगे। हाँ, क्या बात हो सके है? वो भी कुलदीप राजी हो जाएगा थमने देख के तो। बात बता, मैं के ज्यादा सुथरा लागूंगा, कह देंगे बटेऊ की और शर्म भाज रही है। रहने दो, दोहरे तो बात ना बनाओ, वो तो किम्मे ना कहवा, राजी और हो जाएगा थमने देख के ना। बस इबे कति उदाहरण देने लागी तू तो है। फिर नाटो जब कहूँ मैं तो, ना जाना तो नू कह दो, नहीं मैं चली जाऊंगी, देख मैं तो जाऊंगी। ये इतनी बकरम क्यूकर इकट्ठी कर रही है? ये लगा के देखो, इसमें कोई सी ना गलती है, सारी खराब होई पड़ी है, वहाँ कोई सी काम दे जावे, बगाड़ना जी ना करता इनका। बता दो इबे। खड़ी हो ले, और मैं गैल चलूंगा, मेरे ते किसे नै किमे कह दी तो देख लियो। हाँ, डट के आऊंगा फिर 10-12 दिन इकट्ठा ही। मेरे लेखा चाहे बेशक 20 दिन रुक जाइयो, मेरा भाई तो नू ना कहवे, अक जाओ थम। तो मैं भी ना कहूँ रे दान की। ठीक सै, फिर कर लूँ तैयारी। कर ले तैयारी, बाकी तेरे भाई के हाथां में रस है, तेरे हाथां ते बढ़िया खाना बनाओ हो। ये तो मेरी भाभी आ रही है, ठीक है, सीख गई होगी वा रोटी बनानी। और भी स्वादिष्ट बनेंगे, राजस्थान के बढ़िया बढ़िया पकवान बना खुआओगी। माए, माँ। कोई भी ना दिखदा। आ गई, राम राम माँ। राम राम बेटा, तेरा भी जी कोन लाग्या मेरे बिना, है? और? आ, तेरी मामी बिना। मेरी भाभी और कित गई? पूरा ऐसे तेरी भाभी भी, मामी। राम राम मौसी। ओहो। खुश रहे। ए? नीता आ गई। हाँ, राम राम मौसा। तन्ने के बेरा पाट्या? बुआ राम राम। राम राम। बेरा क्यों ना पाटा? आ, तू भी बुआ कर लागी मारो गेली। और के कहूँ, दादी कहूँ? नानी। ना, आजकल बुआ है, बुआ कह दिया करे माँ। बैठ जा, बैठ जा मौसी। और ठीक सै बेटा? हाँ, जमा मौज में। सारे? सारे ठीक। हाँ। वो करे, तू सिरहाणे बैठ जा, मैं कोनी बैठूं। सिरहाणे बैठूंगा। बुआ धोरै कोनी बैठूं मैं। और प्रणाम। दूर आ जा बेटा, मेरा सिरहाणा ऊपर बैठा। बेटा बैठ जा ना, खड़ा क्यों सै? खड़े काम तार है के? सारे ले लिए, जी सा लाग गया। बेटा, उरा आ जा ले, मैं खड़ा हो जाऊंगा। ना, कोई बात ना जी, बैठे। कोई ना मौसा, बैठे रहो, नू ही बैठ जाया करे। रहने दो, आप बैठे रहो। और ये बात, कुलदीप ना दिखता, कड़ै जा रहे हैं? आड़े है कुलदीप, आ जा कुलदीप। भाभी भी ना दिखी माँ। ए, वो बाजार जा रहे सैं, आराम हो रही है। बुआ, ये आराम सै पैर में? हाँ, ठीक सै तो। आए बुआ, यो पैर ठीक ए ना होया के तेरा? ना बेटी, तो ठीक सै। मन्नै न्यू कही हलवा बना लिया। ए बेबे, 15 दिन हो लिए ना हलवा खांदी आनी, ये भी ठीक ना हो तो होए कोनी। आगे, राम राम भाई। आगे बेटा। भाभी राम राम। और ठीक सै बेबे? हाँ, ठीक सूं भाई, बैठ जाओ। हम किस तरह जान सके? बस भाई, मिलण का जी कर गया, जाती आगे। अच्छा, अच्छा। अरे भाई, बात कई दिन हो गए भाभी के हाथ का रोटी खाई। बैठ जा बेटा, ले। तू बैठ जा, मैं भीतर में बैठा हूँ बेटा। अरे बैठ जा। कोई ना, बैठ जा फूफा। बैठ जाने दे बेटे, तुम बैठ जाएंगे। अरे वो भी मेरी माँ बतावती है, सारा काम करणा आ गया, इब तो रोटी सब्जी बहुत बढ़िया बनावै तेरी भाभी। हाँ, ये तो काम सारा सीख लिया है ना। सीख लिया। ये तो एक्सपर्ट हो गया। राजस्थानी पकवान खवाने पड़ेंगे। हाँ, दाल बाटी चूरमा और बहुत और कुछ, के था वो? बाटी ना होया करे, बाटी होया करे। बाटी हो यार। बाटी होया। हरियाणा में बाटी हो। थारा हरियाणा में तो बेरा ना के कहते होंगे, जो नाम है वो ल्यो ना। भाभी, राजस्थान में तो पैदा ही हुई होगी, हरियाणा में रह रही है इब तो। हाँ, रहूं तो हरियाणा में हूँ, पर फिर भी। फिर भी जो रही है थोड़ा बहुत, थोड़ा सा तो होगा ना। ठीक है भाभी, किमे भी हो, तू बस सामने बना के खुआ दे जो भी आवै तन्नै। पर आंदा तो किमे सै कोन्या। आंदा क्यों नहीं? अरे रोटी सब्जी तो होगा। किसी बात करो बेबे, सीधी बात मैं बताऊं, तेरे भाई ने दो माणसां का अंदाजा जोगी चीज सिखाई थी। अब दो माणसां खातर कितने मिर्च मसाले काम में लेने चाहिए, कितना आटा गूंदना चाहिए, किस ढाल की चाय बनानी चाहिए। 10 कट्ठे हो गए तो 10 का तो अंदाजा कोनी आवे। तो मेरे भाई रहे यार, मेरे भाई बता देगा, अरे मेरी माँ रही। नहीं, दो है तो फिर चार, फिर छह, मल्टीपल कर दे, इतनी बड़ी। कोई बात ना, भाई बना देगा थारा। चलो ना, रसोई में। न्यू करिए बेटी। भाई बना दे, ले तो भाई बना, भाई क्यों बना दे? ज्यादा भाई बना देगा। न्यू कर, इतना आटा दोया का लगाओ सै, फिर वो धर दिए, दोया का फिर धर दिए, दोया का फिर धर दिए। हाँ। फिर सारा इकट्ठा बना लिए, बेरा पड़ जाएगी ना। इब तो न्यू कर भाभी, अदरक आली बढ़िया सी चाय बना ल्या। अरे थके आए हम तो। ठीक सै, तावली सी जा, तेरी बाट देख। पूछूंगी मैं तो, और तो सारी ठीक है। ब्याह होया जब सारे एक एक बात करो थे तम, अब घर में तीसरा माणस ए कोन देखण ने मिलेगा, सिर्फ थम दो हो, और अगले दिन तक एक एक माणस बढ़ते जाण लाग रहे हैं। भाभी। प्यार इतना है बेटी तेरे ते। जी कोन लगे ना तेरे। हाँ। अरे फिर वाही बात सै ने, तन्नै न्यू कमी महसूस ना होवे। कुलदीप का परिवार कोनी? हाँ। भरया पूरा परिवार है। अच्छा, आप तो जाते होगे, आप तो। ना भाभी, 10-15 दिन रुकेंगे ये भी। हाँ। अच्छा। मैं जाऊंगी प्रिया, ए आज। ए मौसी, किते कोन जाणा, मैं रहूंगी, इतना रहोगी अड़े। अच्छा। कट्ठे चलांगे। मैंने सूट काट दिया इनके, ये कहते ना जाऊंगी जाते। ना। कोई बात ना, मैं सूट सिमने के रहा मौसी जी। हाँ, सिमने के रही मौसी, अड़े ते सिमा ले जी ये। हाँ। दे बेबे, ये जाण कोन दे प्रिया, मैं के करूं बेटी, बता। हाँ, तो फिर रुको ना, थारा घर है ना, ना जाओ तो। के बात प्रिया जी, तुम घणे दुखी हो रहे हो? अगर ना चाहते हो तो चले जावांगे हम। ना जी, इसी कोई बात कोनी। आ जाओ, थम भीतर आओ, चलो बनावां किमे खाण पीण का। मैं क्या बनाऊंगा? आ जाओ, जल्दी आ जाओ। चल तो बना। खड़े हो लो। चल, तू जीण दे। आंदा कोनी ना, फिर वो स्वाद ऊपर नीचे। ठीक सै, ठीक सै। कोई बनाओ चाहे, हमने तो खाण तै मतलब सै। तो रोटी बनाओ दीदी, आगे पकाई। बस। गरम गरम खा लेंगे। ओके। ए माँ, थारा तो पेट भरे देगी, चाहे किसी तरह बनाओ, चाहे मोटी रोटी बनाओ, चाहे पतली रोटी बनाओ। क्यों? यो बैग तो दे दे, लाओ भीतर धर आऊं। पेट में दर्द हो रहा है, पैर। पे चलो, रोटी राटी खा के माँ घूम के आवांगे थोड़ी देर। ठीक सै, मैं भी चलूंगी। चल पड़ियो मौसी। दोपहर में 2 घंटे आराम करण ने मिले हैं, दिमाग खराब हो रहा था इतनी देर तक। आराम कर ले बे, तू टेंशन ले रही है। सोऊं मैं तो। सो जा। मन्ने ठा ना दियो। मैं क्यों ठाऊं था? हमने क्या कहा? हम चाचू बनाने का टाइम देख ली, किस टाइम पिया है चाचू? 4 बजे पियोगे, बना दूंगी। एक तकिया ले लो पर ने। प्रिया, ए बेटा, चाय बनाइए एक बार, आइए। तू ना 4 बजे मांगा? कौन सा टाइम है तो चाय का? 2 बज रहे हैं। कट्ठे बैठे होंगे, ले मैं सोऊं, तो चाय बनाऊं। एक कप चा खातर ठाई हूँ मैं थारी बुआ ने। प्रिया है, ए बेटी, वो सूट कड़े धरे हैं मेरे, पकड़ाइए एक बार, पाए कोनी बेटी। जान के है, एक बार देखा के। आई बुआ। प्रिया, ए बेटी, ए बहू, तेरे फूफा नै रोटी घाल दे बेटी, बाट देखण लाग रह्या। इब के करूं? फेर तो रुक्का मारण लाग रही है बुआ तो। प्रिया। आई। आई बेटी, आई। मैं मसां आई चाल के, सुण लिया करे बेटी किसे की। प्रिया। बुआ, हद होया करे कोई चीज की। रोटी तो घाल के देणी थी फूफा तै, बणा तो राखी है। सारे जाग रहे हो थम घर में, थम भी घाल के दे सको हो। बेटी, काम तो तेरा है रसोई का। कित लिख राखी है चीज कि मेरा ही काम है? 10 मिनट भी आप कोन लागण दे रहे। क्या हो गया बेटी? कदे कोई सा, कदे कोई सा। बेटी, मैं तो मसां आई सूं उठ के, उसके रुक्के सुण। तो न्यू देखणा चाहिए बुआ, दोपहरी में आराम करण का टेम हो है। ये तो ओडड़ बालकां के किसे आराम हो बेटी। न्यू क्यूकर बोलण लाग रही है बुआ तै? तेरी तो फूफा सी लागे है। सुनीता, एक बात बता, तड़के 5 बजे उठी थी मैं, 5 बजे की इब तक काम लाग रही थी, 2 घंटा आराम करण की सोची, कदे कोई सी आ जा, कदे कोई सी आ जा। इब बुआ ने एक कप चा बनवाणा था, देर पै भी बनवा सके थी, पर मैं सुत्ती ठाई, के मतलब होया यो? ए बेटी, मैं तो सूटां की बूझूं थी, मेरे सूट कोन पाए। तो बुआ, मेरे पै वो ये काम ना पड़ता, फिर भी मैं करण लाग रही हूँ धक्के तै। इतना जोर क्यों ला रहा है? डट जा थोड़ी देर। कोई बात ना भाभी, तू आराम कर ले, मैं बना दूंगी चा और मैं घाल दूंगी फूफा की रोटी। बेरा के है सुनीता बेबे, ये भी नहीं देखना चाहिए, मैं तो किमे कहंदा कोनी, सारां नै बेरा है ना, तो काम बस का। ठीक सै, अर तम सारे कट्ठे आ गए एकदम, ये भी जमा के जी ना रही है। अर तम किमे साथ करवा लो तो हेल्प हो जाए, तम किमे करते कोनी। हाँ, तो बेटा इस बिना जी कोन लागत था, और हम सोचे जी तो ना लागे बुआ, यो तो फिर जी इसका भी कोन लागता, नहीं इतना काम करके नहीं, या भी थोड़ा बहुत आराम करना चाहो है। वो चा खातर आ जा, कपड़े खातर आ जा, इसका जीना हराम हो गया। काम इसका बस का सै कोनी। बुआ, ये आपां कर लिया करां थोड़ा थोड़ा। माँ जी, चलो अपने घर ने, भतेरे दिन डट लिए उरे। अर मैं तो उसे दिन कहूँ थी परवीन, जाऊं मैं, तमने डाट लिया आड़े खामखा। या थारी बेटी है कोन्या मानी। और के? रिश्तेदारी में आ जा तो करे, कोई बड़ी बात कोन्या, लेकिन एकदम सारे इकट्ठे आ गए और काम का टाला कोन मारता। या होली तो इसका बस का सै कोनी किमे। थम उरा आए ना, मैं घणी राजी हुई थी नू सोच के, अक एक एक जणी भी एक एक काम सिखाओगी ना, तो मैं सारे घर का काम सीख जाऊंगी। ए बेटी, कर लेंगे हम, माफ कर दे हम। इस बुआ की नौटंकी खत्म ना हो कद्दे भी। अर माँ, तू तो नू कहवै थी, मैं बहू ने काम सिखाऊंगी जाके, मैं जाती जाऊँ हूँ। सीख लिया बेटा, इब तो। कित सीख लिया इसने? अगर काम आता हो तो इतनी दुखी थोड़ी ना हुआ है। कोई ना। गलती तो म्हारी सी, आराम करण देना चाहिए, आराम जाके कदे कौन सी, कदे कौन सी। कोई बात ना, किसे की बिरानी जाई जा, मेरी सी। ये के करना हो बता दे, ये भी आड़े रहो, चले जा अपना घर। उरे रहो आराम ते, पर मेरे तो काम सिखाओ, ताकि मैं घर का काम राजी होके कर सकूं। फिर काम सिखाओ, काम किस तरह सिखाओ, तेरा भीतर चिप फिट कर देंगे। कोई बात ना कुलदीप जी, एक काम करो प्रिया जी, एक कप चा बना ले, उठ तो गए यार। ना, सिखा दिया भाई काम। नहीं तो दो, दो चार, दो छह, दो आठ, 10, 12 कप। ना भाई। मैं सिखाऊंगी अपनी भाभी ने सारा काम। आजा, मैं बनवाऊंगी चा। पक्का? हाँ, पक्का। चल। आजा। ठीक है, ले जाओ। ठीक है बुआ। गलत है बेबे। जीजी, गलती तो अपनी सै। या भी बिरानी जाई सै, कितना काम करे, करके सोई थी। अरे आँख कोन लागी, जै पहला आप बारी बारी, कदे कौन सी किमे काम बताओ सै, कदे कौन सी। ठीक है वीरमती, आप ही ने सोचनी चाहिए थी, काम तो करवाना ही चाहिए बालक ने। रहण दे बेटी, इब तो तम सारी वकील बनोगी, जब ना दिक्कत हमने। भाई अगली आणी स्याणी सै, कर लिया किमे काम। मेरे तो बड़ी पाक लाग रही है, ना मैं के काम करण दूं तमने किसे ने, मैं आपे कर ल्यूं बावली बेटी हो। ठीक है बुआ। हाँ, हमने और खा के कोठी सी होगी, तम तो देखिए थारे सूट भी पाटण न हो रहे। ए बुआ, मैं मांज लूंगी बर्तन, रोले ना करे। मांज ले के। बुआ, आज मैं जाऊंगी, वो थारा बटेऊ भी कह जाण की, चलोगे के तमने छोड़ दूंगी चलते चलते। मैं तो जा कोनी, ना मने ये भेजे तो थारे मारे करे हैं। क्यों? तम खाओ तो सब तै घणा और काम करो थोड़ा।